16 বয়সী জবানি মো কাকুড়ি কষি ঝিও মু ওরসি 16 বয়সী জবানি মো কাকুড়ি কষি এই জগবন্ধ স্টেজরে থরে মু চড়ি গলে ভাই টকা তো টকা এ বুড়া মানে দিবে ফসি ওয়েট ম্যাডাম ওয়াট কোন কইল বুড়া মানে জিবে ফসি টকা তো টকা বুড়া মানে সব ফসি আজ্ঞা গুন্ডিচা কালিয়া পিপিলি নড়িয়া দেখিবাকু লাগে বিউটি ভাই গুন্ডিচা কালিয়া পিপিলি নড়িয়া দেখিবাকু লাগে বিউটি আଜିকালি ঝিও মানকৰ নেকেট ড্রেস দেখি 80 वर्ष बुढ़ा बापर भी होची 90 डिग्री भाई আমগা পাক মার্কেট রে ট্রাক্টর ভড়া রে মিলুছি ভাই আমগা পাক মার্কেটে ট্রাক্টর ভড়া রে মিলুছি এ বড় বড় দেখু কুন্ডা তুরাই যাই কাহি কি বাঁধিবা ভাই না কো কইছ ম্যাডাম আপন কোন কইলে বলদ বলদ তোমরা বলদ কাহি কুন্ডা তুরাই কুটারে বাঁধিবু বুঝল ম্যাডাম চিরা ফটা ড্রেস পিঁধি রাস্তায় চালুছ দেখেই তোমার অন্টা ম্যাডাম ইয়ে চিরা ফটা ড্রেস পিঁধি রাস্তায় চালুছ দেখেই তোমার অন্টা ইয়ে অন্টাকু দেখিলে টোকা তো টোকা বুড়া বাপার বি উঠুছি মিটর ঘন্টা ভাই লটা তো লটা দুপুলা লটা আরে দা থিলে দিনে দেতি লটা তো লটা দুপুলা লটা দা থিলে সিনা দেতি तू तो बिला जुआन बिला मु भी जुआन टुके कह बोले सिना कति बुझल मैडम तम इशारा रे केते जो टका होउछती आजी पागल हमें सब हेई छु मैडम तम इशारा रे केते जो टका होउछती आजी पागल सही बढिया परा तमे एमिति प्रेम केमिति करूछ सतरे आज हाइलाइट टुंगुरु भलो सतर ना कर ए भाई पर्वत ऊपर घर करितिली पवन उड़ेई नेला पर्वत ऊपर घर करितिली पवन उड़ेई नेला ए आंकरी टका को भलो पाइतिली भाई मते आखी बारी जानी देला बुझल मैडम कोन खाली एमिति कहउछ ना कोन आधुनिकतार नारी तबे सब आधुनिकतार शीर्षक गलनी टपी हम हेई तो सही बढ़िया मैडम आधुनिकता नारी तबे सब आधुनिकतार शीर्षक गलनी टपी हां किंतु दिन बेले सिना मोबाइल रे चैटिंग करूछ ये राती 12टा रे बसी देखुछ हॉट बीपी सतर ना कर हां आमे देखुछ तमे जबा देखुना नहीं तमे देखुना खाली आमे देखुछ ए भाई सचुकरे राधा कृष्ण प्रेम करूथिले सचुकरे राधा कृष्ण प्रेम करूथिले ताको प्रेम रे तिला किछि मान किछि अभिमान आ एचुकरे टका टकली प्रेम करूथ थी भाई कुकुरा थारो भी हिन्न मैडम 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 कहउछ मते वेट हां कोन कइलो पुआ मानक प्रेम कुकुर ठार भी हिन्न ता माने पुआ मानक सब कुकुर काई आमे कसे कथा कइलु आजकल जो बड़ सेट मोबाइल धरु बुझिला मैडम कोन ये कुकुर मानक प्रेम सच्चा बोली से माने मानंतिनी रास्ता घाट हां ये कुकुर मानक प्रेम सच्चा बोली भाई मानता नहीं रास्ता घाट किंतु झियो माने आगे एमाने लुचा चोरा प्रेम करी होउचंती पेगनट सतरे ना कोन हां भाई मुने को गां गली रो गेंडू की चगर टंपा स्मार्ट सिटी रे झियो मो भाई स्मार्ट सिटी रो सजपुटा गोलाप